कौन चाहूँ पूरी? अच्छा जो मत डाक आणलु कौन पे डाक खाइबी कौन खाइबी दौनु मटर ना मटन मटर ये तो कलम शाग गुड़ा तो मटर दरकार ये पूरी अच्छा पूरी फुली गलानी परा देखुन हो गला खोलुन अच्छा हो गला हो गला मत दो केमती दो मैंने देखो मो झील मो बाड़ी देती कौन पूरी आ मटर तरकारी आपण मैंने खाइबे कि पड़े आस मु खाऊ मो झील बाड़ी देती पूरी आउड़ा तार मटर तरकारी तार रांधि आज मन हो आज रांधि खाइबा आ खाईदेली कहीदे आसवे खाइबे डाकी दून खाइबा दे आसा ना सजीवा